जेकरा से लभ गइल ओकरे से परेशानी बा जेकरा से लभ गइल ओकरे से परेशानी बा ऐसन करम तोहरो लागे खानदानी बा ऐसन करम तोहरो लागे ध्यान दो गौरी हेलो बहुत सुंदर लागो जीवन भर रही पतरी कमरिया जीवन भर रही पतरी कमरिया जीवन भर रही पतरी कमरिया पतरी कमरिया जीवन भर रही चल जी कौन लुका गया हो उस समय आने के पीछे लुका गया और टेबल के भीतर लकड़ ब्यास तनिया चेहरा हो ब्यास के ब्यास से नजर मिले के चाहे टेबल हटा दे टेबल के हल्का साइड कर दे रनिंग ले लो वाह
लंगड़ जी। बाप रे बाप कहत रहे लंगड़ कहे में ढेर दुख लगे। कलाकार के कोनो जिला ना होला। आ कलाकार के कोनो जात ना होला। ना होला। कलाकार जौना जिला में जाला वो जिला के हो जाला। कलाकार जौना जात में जाला जात के हो जाला। और वो जादव जी हैं, हम जादव जी हैं। लेकिन वो कौन जादव जी हैं? भैंस गिरल बा इनार में आ चोकर लेके हाजिर बाड़े। आओ भैंस इनार में गिरल बा। आई हरी घास लेके कहत रखियाओ। भैंस इनार में गिरल बता। अरे भैंस इनार में गिरल बा त रासा उसा मंगावो। जेसीबी मंगावो। आदमी बोलावो। अब ई कौना बात पर कहत रहे? हम खाली लंगल के रोल कोई नहीं है। अब लांगड़ के लांगड़ न कहीं त अंदर कह दी। इनका के गाड़ी ना दनी ना। हम खाली लंगल के रोल कोइले बनी गाड़ी ना दनी ना। लेकिन ई के कहत रहे ई सरवा मगहिया गदहिया ल कौन बात को कौना बात पर तुम मगहिएगा के हिट होला लंगड़ू तब आ मगहिया गाना गा के ई भूरी सरवा हिट भइल बा। भूरी सरवा हाय भूरी सरवा शास्त्र के चीज। ई शास्त्र के चीज हो। मेन के बढ़ा के रखी मेन के फीडबैक में हेलो आज यूट्यूब भैया फिर से कमाई हो यूट्यूब वाला। मगहिया गाना गा के हिट भइल बारे। तोहरे नामवा लिखलियो काट के अरे बोले दवा से करे जवा में के जा आ हमरो के ले चल ससुररिया बंद कके गोदरे जवा में के। अच्छा ये बताए कि लड़की जोरे गोदरेज में बंद होके के जाई चाहे तो ओकर भाई जाइए चाहे तो ओकर रिलेशन के कोई आदमी जाइए। यार तो जान सकेला ससुराल में के सोची बुझी। अच्छा मान के चली लड़की के विदाई होता ससुराल में जाई वहां के लोग ओकर यार जाई ओ ओहिजा के लोग कहि के रे कनीमा बुझाता बड़ी भारी घर के बिया। गोदरेज भारी बुझाता। गोदरेज के खोल गोदरेज के खोल तो ही लंगड़ा भूरी सरवा भेटा गइल। ओह लगत कनिया सुना है ना तक हेलो लंगड़ जी। हेलो लुका जान लगा पेले सुना लंगड़ डार्ली ना हो ना। अरे गौरिया कहाँ से बेसुरा ब्यास में तो लोग बजावत और गावत और हमरा समझ में नहीं आवत। अरे सुर तो खा बाबू सावरी सावरिया रे कि अब सावरिया अरे संवरिया राम जी सावरी सावरी प्यार से प्रेम से अनिल जी के अनिल बाबू कह देनी सरोज जी के सरोज बाबू कह देनी तो कहता रहे कि आज के डेट में लड़कन लोग अपन माइयों के भौजाई कहता रहे ए भाई हमने तो नहीं रिश्ता नहीं थे काजनी तहरा जिला में ऐसा रिश्ता हो भगवान से विनती करता रहे कि भाई तू लोग अपन माई के भौजाई कहो चाहे अपन धर्म पत्नी कहो तहर जिला के स्वागत हमने कर लेना देना नहीं ऐसा हमने कर लेना देना नहीं थे ना। गीत संगीत करे आइल बानी गीत संगीत करो करा बताइए गुड्डू हलचल जादव हो अरे ऐसा कोई जिला नहीं जो जादव जी से हिला नहीं ऐसा कोई गांव नहीं
था 10-20 जूता पिटाओ नहीं, ऐसा कोई टोला नहीं कोई लंगड़ा जैसन बकलोला नहीं, ऐसा कोई जवार नहीं जहाँ मुकेशवा के भौजी के 10-20 को भतार नहीं। भौजी का है कहा तो गावे तो टोरी लेती है लौकर लौकर छौकर एक बेरिया भैया के मारब कि लोला कुचा जे लांगल लू तरफ 82 वाला ये समझ क्या हो तने यार ख्याल होता है घर के गार्जियन आज माता जी चल गईली, आज घर के सारा बोझ एह गार्जियन पर बा। एह गार्जियन के नाम पर जोरदार ताली बजा के स्वागत करिए। जय हो तालिया। हेलो भैया जी, हाय रघुआ लोगन क्या हाल बनी? हाँ तो मतलब कि एगो प्रश्न बा जी कि ब्यूटी पार्लर हर जगह निकले पूरा हिंदुस्तान में, बंगाल में, गुजरात में, बिहार में, असम में, राजस्थान में काली खला ब्यूटी पार्लर ओकर हिंदी का होई दोनों व्यास जोड़ लागी। जय हो। काहे ना हम जरूर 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 काहे पहले वो अभ्यास से सुन ले तबे बताई हम। ब्यूटी पार्लर देखिए कुछ ऐसा शब्द हो जे अंग्रेजी में हर जगह लिखा रहेला, हर जगह अंग्रेजी में लिखा रहेला। हिंदी ना जैसे ब्यूटी पार्लर हो गई, स्कूल के मतलब विद्यालय होला, हॉस्पिटल भी अंग्रेजी शब्द बा। लोग भले ही देहात में हमनी अंग्रेजी जानी चाहना जानी, लेकिन जब पढ़लो नहीं खा वो कहे कि हम हॉस्पिटल जाता नहीं, लेकिन वो हिंदी नहीं खा वो अंग्रेजी बा। हां जी हिंदी। अब ब्यूटी पार्लर ही एक ऐसा चीज बाकी लिखा रहला अंग्रेजी में। गौरी कब ब्यूटी पार्लर में गइल बल कि ना? रोज साफ करने, चेहरा साफ करने का यंत्र है वो रोज मेंस पार्लर में जाले, मेंस पार्लर। आई हनुमान पठा के सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। आ चारों युग में निमन नेताजी कलयुग हो। ई रामचरितमानस में गोस्वामी बाबा लिखलन कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, आ सुमरी सुमरी नर उतरहि पारा। कलयुग में राम का नाम ले तो तर जाई, सही बात। लेकिन जब ले जवानी बा तब ले राम का नाम नहीं खिले, कहे के राम अब बुढ़ारी जी तो कहे लगम हले लाम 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 हले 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 कितना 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 हले हले। सही बात। आज जवानी बा तरवा घमंड में बानी, बुढ़ारी आ जाई विचार करे लगा। आए है रंजन बाबू कैसन अरे हो खता डरे मारे कलयुग में, अरे कैसन अरे हो खता डरा मारे कलयुग में। अरे तो कलयुग में, अरे कलयुग में, अरे क्वेश्चन हो
सर्च मारे के ब्यूटी पार्लर के मतलब का होला रे भूरी सरवा जो एगो भूरी सरवा रहे हई विशेष सरवा के देख ले जा प्रधान ब्यूटी पार्लर का मतलब होला सौगंध केंद्र प्रसाधन क्या रूप के श्रृंगार के जो सौंदर्य को निखार दे सौंदर्य ब्यूटी पार्लर सौंदर्य माने सुंदरता को निखार दे इसका ब्यूटी पार्लर का मतलब ही होता है प्रशासन अलग अलग सर्च मारे जा एगो पहले का श्रवण कुमार रहे दादाजी एगो हई श्रवण के देख ले हई श्रवण ऐसा हाँ जी पहले माई बाप के कान्हा पर लेके चलत रहे बाप रे बाप आवाज कल माई बाबूजी के पास के कमाची बना के श्रवण कुमार दर्शन चारों धाम करैले तीनों धाम करैले हां आवाज का आ हई लंगर सरू के कह दे केकरा धाम करै है जेकरा अपने छोड़े के लूर नहीं चलत रहे ओतनो रहे त काम घिंचाई है उतना में काम खिंचा ओतनो रहे त काम घिंचा जाई लेकिन वो तो नहीं खे साफ बा कहत रहे कि हई मगहिया गदहिया हां अच्छा मगह के बानी त हम मने अरवा सब का प्रेम बा तनु हमरा के बोलैले बानी हां अरवा सब का प्रेम बा विचार बा व्यवहार बा दिल में जगह बनौले बानी अरवा हमरा के औरंगाबाद अरवल जिला मगध के धरती से अरवा सब बोला के गवावता नहीं छपरा जिला में ब्यास के कमी बा जहां ढेला फेकम तो ब्यासे पर गिरी इनकर घर मगहिए गाना जाते चलता इनकर घर खुद गंगा जी में दियरा इनका भीतर घर खुद गंगा जी के किनारे बा कखनी दह जाए किनारे ना गंगा जी के बीचे बीचे कखनी दह जाए कोनो गारंटी नहीं ओहु घर मजरुआ में बा कहत रहे कि पंखा लगा दीजिए पंखा ई तो गांजा पी के टाइट है रुका घरे एक आध गो पंखा है ना पंखा लगा अरे अरे बेटा बाप दादा बेटा बाप के कहना न माने रोज दे तारे गारी बलुगो में रोज दे तारे गारी निमन बतिया कहले अरे कुंवर कमल बासरी निमन बतिया कहले अरे कुंवर कमल बासरी कोई के बतिया खेलामा कोई के बतिया खेलामा हमर बाबूजी बेचारे मर गइले 2006 में लेकिन जबले जिंदा रहल कले गुड्डू बेटा तनी एक लोटा पानी लावो पियावो अब हई भूरी सरवा से पूछी इनकर बाबूजी राजकुमार यादव कहे कि लोथा एक लोटा पानी पियाओ तहरा का जन्म देले बानी ई का कही भूरी सरवा का किला ना टोटी लन टोटिए वाला पीला बाबूजी हम भइल बड़े अपने आप के बयास कि ढेर हम बोले वाला है गाली गलौज करे वाला देख मारबो न कि लगतो कि पारसा में पेट्रोल भरी टंकी मरबो न कि लगतो कि डीजल भरी थी डीजल मगहिया के दहिया बोलता है मगध ऐसा जिला है क्षेत्र है जो तुम्हारा बाबूजी भी तरने के लिए गया के धरती पर गए होंगे तुम्हारा बाप दादा मर जाएंगे तो गया नगरी में जाकर पिंडदान होगा पता करो इतिहास पता करो अपने बाप दादा से पूछना मगध का धरती क्या है अरे मगध का वही धरती है जहाँ पीपल के पेड़ तले गौतम बुद्ध के ज्ञान के प्राप्ति हुआ इतिहास करो हाँ जी पढ़बे है ना जानबे होता ना अभी विश्वविद्यालय के आलोचना भइल बा मोदी जी कइला ना ध्यान दे बिल्कुल कह के भाई नाला अरे कि कल जुग में अरे कौन सन